सुणो हो जी। हाँ जी। के कर रहे हो? मैं पढ़ण लाग रह्या सूं। के पढ़ो सो? बिगड़ी हुई पत्नी को काबू कैसे किया जाए? या उम्र तेरी पढ़ाई की कोनी अर तेरी बीवी बिगड़ ना रही, ठीक सै? अरे तू सारी बात छोड़। हैं? पर न्यू बता, तू तड़के की थी कड़े? तन्नै बेरा सै मैं डॉक्टर के गई थी। डॉक्टर के? के बीमारी पाळ ली तन्नै? मेरे टेंशन बहुत रह सै दिमाग में, अर मैं डॉक्टर के गई थी। तन्नै बेरा सै डॉक्टर के बोल्या? अरे तू डॉक्टर के गई थी अर तन्नै बीमारी पाळ ली, टेंशन रह सै। ले है किसे हो की चुगलखोरी, या बात, वा बात, रोटी पोती हो आए। आए बेबे, तेरी सासू तन्नै रोटी दे सै? हे, कोनी दिंदी। चुगलखोरी के अलावा इन लुगाइयां नै कोए काम नी धरती पे। खा लिया खोपरा भाई, या ए बीमारी सै थारे, और दूसरी बीमारी कोए नी धरती पे। अच्छा सुण तो लो एक बार। सुणा सुणा दे, के बकेगी? बेरा सै डॉक्टर नै के बताई सै? के बताई? नू बोल्या, तेरे दिमाग में टेंशन है अर तेरा दिमाग फट जागा, तो तू किते घूमण चली जा। ओहो, दिमाग फट जागा तेरा? इसा तेरे भीतर बम्ब फिट कोनी कर राख्या? अच्छा नू बता मन्नै, इब आपां घूमण कित चालांगे? घूमणा घामणा किते कोनी सै, अपणे घरां रह। अरे एक काम करया करे, घूमण नै यो पार्क पड़्या, अपणे पांच चार चक्कर मारे अर उड़े आ जा। नू बता, डॉक्टर नै नू थोड़ी कही सै, नू कही सै डॉक्टर नै के तेरा दिमाग खराब हो रह्या सै, किसे अच्छी जगह पे घूमण चली जा। तू नू बता, लंदन चालां, पेरिस चालां या गोवा चालां? आपां चालांगे दूसरे डॉक्टर के। हैं? बोलू। हाँ जी। एक सवाल का जवाब और दे। मैडम जी, मैं तो खा लिया तेरे सवालां नै। अच्छा, नू बता, I love you का आविष्कार किसने करया था? मैडम जी, मत पूछो जी। तू है ना, तू ज्यादा रिफड़्या ना कर, अच्छा? मैडम जी, मैं बता तो दूं, हैं? पर मन्नै ना शर्म आवे सै। तू नू बता, I love you का आविष्कार किसने करया था? मैडम जी। मैडम जी। अरे बोल, इब डंडे खागा। मन्नै शर्म आवे सै। के शर्म आवे सै? हैं? बता, आविष्कार किसने करया था? चाइना नै करया मैडम। नू कुकर? चाइना की चीज चाले तो चांद ताईं पहुंच जा, ना चाले तो शाम ताईं डेड हो जा। बोलू। हाँ जी। कुमार मुर नै छोड़। ठीक सै। ठीक सै जी। प्यार की बात कर। प्यार की जी? हाँ। प्यार की कितनी ए करवा लो जी, मन्नै तो प्यार की बात इतनी आवे सै, इतनी आवे सै, न्यू मान ले प्यार के भजन से गा लूं हूँ मैं। अच्छा, अच्छा, ये बालक बतावें थे। के? अक शनिवार नै बाल सभा हो सै, भोलू बहुत अच्छे अच्छे चुटकुले सुणावे सै, बहुत अच्छी रागनी सुणावे सै। तो तू शेर शायरी भी करे सै, बहुत अच्छी शेर शायरी आवे सै तन्नै, मन्नै बालकां पै सुणी सै। मैडम जी, आपने ठीक सुणी सै। अच्छा। मन्नै शेर भी आवे हैं, मन्नै और वो शायरी भी आवे हैं। पर मैडम जी, शेर शायरी तो आपने भी आवे सै। एक बार तो मैंने उड़े के जा था स्टाफ रूम आगे के, उड़े आप लाग रे शायरी सुणाण और सारी मैडम वाह भाई वाह, वाह भाई वाह करें। आप सुणा दो ना आज कोई एक शेर। अच्छा, मैं सुणाऊं? सुणा दे। अच्छा, सुण तो मेरा शेर। सुनाओ। बोलू, मत छेड़ लड़की को तू, पाप होगा। आहा। बोलू, मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। ओहो। और तू भी कल न किसी लड़की का बाप होगा। रे मैडम, बहुत बढ़िया शायरी सुनाई जी आप तो, मेरे तै भी ज्यादा सुनाओ हो। पर इब मैं भी सुना दूं एक शायरी। हाँ, हाँ, तेरी शायरी सुणन नै तो खड़ी सूं रे। भगवान करे तेरी बात या साची हो। मैडम, भगवान करे तेरी बात या साची हो, और जिस लड़की का मैं बाप हो ना, वा तेरी ए बच्ची हो। भोलू, ओ भोलू। हाँ जी। के कर रहा है? सवाल काढूं हूँ जी। अच्छा, सवाल आवे तने? क्यों ना आवेंगे? तो कल काम मन्ने दिया, वो करके ले आया? कल जो आपने काम दिया था, हाँ। वो एक निमंत्रण लिखण ने दिया होगा ना? मन्ने काल तेरे ते एक कुत्ते पे निबंध लिखण ने दिया था। जी, मैं लिखण ने तो हो रहा था निबंध एक कुत्ते पे। हैं? हूँ, के बताऊं, के बताऊं? बोल। जी, मन्ने जुकर भी कुत्ते पे टेकी कलम। हैं? और कुत्ता भाज लिया। रे भोलू। हाँ जी। के हाल चाल सै? हाल तो ठीक सै, पर यो मास्टर क्यों आ रहा सै? आज अपनी मैडम कड़े गई? अरे भाई, बेरा ना यो के बूझ खड़्या हो। रे भोलू, के सोचे है तू? कुछ नहीं सोचदा जी। कमाल होगी तेरी। अच्छा, यू बता, हाँ। इतना लेट क्यों आया है? लेट क्यों आ रहा है? यू सारे बालक आ लिए, सारे इकट्ठे होके आ लिए, तू लेट क्यों आया? जी, एक बात बताओ, भीड़ में तो नरे गादड़े आया करे। अच्छा। और शेर तो एकला आया करे, एकला ए। हाय, आज यो के करण लाग रहा सै? मरूंगा। क्यों मरेगा? मैं तन्ने दुखी कर लिया, तेरी फरमाइशां ने खा लिया। मन्ने के कर दिया? कदे सूट मंगावे, कदे साड़ी मंगावे, कदे बिंदी मंगावे, कदे ऊंची एडियां के सैंडल मंगावे। अच्छा, तो एक काम कर मरण ते पहली। कुण सा करूं? मन्ने एक धोली साड़ी ल्या दे सिल्क की। उसका के करेगी? तेरे मरया पाछे तेरहवीं पे ना पहरूंगी। रे भागवान। हाँ। आज सब्जी में के बनावेगी? आज सब्जी में मैं घिया ही बनाऊंगी। अरे बावली, मन्ने 3 दिन हो गए घिया घिया खाते, अर 8 दिन इस घर में कोई घिया नहीं बनेगी। अच्छा, दारू पीवे जित तो ना बोले तू। अरे मेरी जानू, तू न्यू करिए, आज भी घिया बनाए लिए। रे, रे ओ साहिल की माँ। हाँ। आज तो कती माणस मार गंडासा लागे से। अरे तन्ने देख के न मेरे दिल में भी कुछ कुछ, कुछ कुछ होण लग गया। हैं? अरे आजा मेरे गल के लाग जा मेरे पटोले। जानू। हाँ जानू। आपका तो दिल बड़ा कुरकुरा है। अरे यो दिल कुरकुरा कोन्या, यो बीड़ी का बिंडल से। अरे छज्जू। हाँ भाई। तू सिगरेट पीवे से? और के? रे बावले, तन्ने नहीं बेरा सिगरेट में के के नुकसान से या के के गला दे से? गलान दे। म्हारी दादी भी एक बात कह्या करे। हैं? कि भाई जो इंसान उल्टे हाथ से खाना खाया करे ना, वो सीधा शैतान के पेट में जावे से। अच्छा? हाँ, तो भाई यही खातिर हमने भी सिगरेट शुरू कर दी। हम भी उल्टे हाथ से सिगरेट पियांगे, सीधा शैतान के पेट में जावांगे और वहां के फेफड़े गालेंगे। हैं? Sonotech cassette.